छत्तीसगढ़ के मोर जम्मो मयारुक भाई बहिनी मन ला जय जोहार। खुशहाल छत्तीसगढ़ बन गे हे बदहाल छत्तीसगढ़। जब सन 2000 म छत्तीसगढ़ राज्य अस्तित्व म आए रहिस हे, त प्रदेश के वार्षिक बजट 4000 करोड़ रुपए रहिस हवय, जे आज बढ़ के 1,20,000 करोड़ रुपए हो चुके हवय। तभो ला छत्तीसगढ़ के छत्तीसगढ़िया किसान, जवान, बच्चा, लइका, शिक्षा, रोजगार, व्यवसाय, आर्थिक स्थिति पहिली ले ज्यादा अउ बदतर काबर हो गे हवय? एकर का कारण हे? पहले छत्तीसगढ़ के आदमी मन दाऊ, गौंटिया, मंडल, ये सब कहलात रहिन हे। वर्तमान म सब हितग्राही कहलात हवय, बीपीएल कार्डधारी हो गे हवय। इसना स्थिति अन्नदाता किसान मन के काबर होगिस? 1 रुपया किलो में चौर सरकार ला देना पड़त हवय, ते अपन अधीन करे के साजिश नोहे त अउ काय? पहले छत्तीसगढ़िया मन के पास सैकड़ों के संख्या म रहत रहिस, कई एकड़। वर्तमान में दहाई के आंकड़ा गिने चुने आदमी मन के पास रह गे हवय। अधिकतम आदमी मन के पास तो शून्य हो गे हे, नील, एको ठो जमीन नहीं ओमन के पास। एक समय रहिस जब गांव के स्कूल म शिक्षा पाके लइका मन इंजीनियर, डॉक्टर, वकील, अधिकारी, कर्मचारी बनत रहिन। स्कूल म संस्कार दिए जात रहिस हे, लेकिन आज वही स्कूल म लइका मन बार-बार नवीं कक्षा म फेल हो जात हवय। चपरासी बने के भी योग्य नहीं रह गिन। जिहां पहिली बस्ता अउ झोला म कापी किताब रहत रहिस, उहां वर्तमान में बर्तन अउ गिलास हवय। लइका मन थारी बजात किंदरत हे बस। आखिर ये कैसे विकास हे? सड़क, बिजली, भोजन ल विकास के पैमाना मानने वाला मन एक ठो जान लेवव, कोई भी देश अउ प्रदेश के विकास तभे होथे जब उहां के आदमी मन के, स्थानीय मन 50% के आबादी म विकसित होथे। अन्य देश के आदमी मन ल इहां इंपोर्ट करे जात हे, ओमन के विकास करे जात हे, आउटसोर्सिंग करे जात हे। ये कौन से विकास के परिभाषा हे? आउटसोर्सिंग से आए हुए आदमी मन ल इहां विकसित करे जात, ताक म रख के ओमन के ताजपोशी करे जात हे, ओमन के सुख सुविधा ल सरकार ह विकास के नाम देवत हे। ये कैसे विकास हे? जहां 100% छत्तीसगढ़ के स्थानीय लोग मन निवास करथे, जो मन गांव म रथे, ओमन ल जाके देखो तो विकास के पोल खुल जही। रायपुर शहर में बैठ करके, शहर शहर में बैठ करके विकास के गाथा गाए ला काम नहीं चले। असली विकास तो गांव में दिख जही कि छत्तीसगढ़िया मन कैसे परदेस कमात हे। सड़क तो हवय, लेकिन छत्तीसगढ़िया के पास ओमा चले बर गाड़ी नहीं है। बिजली तो हवय, लेकिन छत्तीसगढ़िया मन के पास ओमा बिल भरे के पैसा नहीं है। एयरपोर्ट तो हवय, मगर छत्तीसगढ़िया मन के पास ओमा सफर करे बर न कोई उद्देश्य हवय और न पैसा के टिकट हे ओमन बर। शॉपिंग मॉल तो बना दिए गिस, लेकिन छत्तीसगढ़िया मन के पास ओमा जाए बर 100 बार अपन जेब ल टटोले बर पड़ही ओला। बड़े-बड़े कॉलेज तो खुल गे, पर 12वीं तक बहुत ही कम झन लइका मन, छत्तीसगढ़िया लइका पहुंच पाथे, जेमन के पास एडमिशन कराए के मोटा रकम भरे के पैसा नहीं है। खेल के स्टेडियम तो बन गे, पर छत्तीसगढ़िया के पास प्रशिक्षण के पैसा नहीं है। बड़े-बड़े 3 स्टार, 5 स्टार होटल बन गे, पर छत्तीसगढ़िया मन के पास होटल के बिल भरे के पैसा नहीं है। काबर के मन के जेब के जो पैसा है, तेला अन्य प्रदेश से आए हुए आदमी मन के जेब में भर दिए गे हवे। और ये सब 15 साल से ज्यादा हो गए, इसना साल चलत हवे। छत्तीसगढ़ बर प्रति वर्ष अरबों खरबों के वार्षिक बजट ला अन्य प्रदेश से इंपोर्ट किए गए लोगों मन के जेब में डाल दिए जाथे। तो ये सरकार बताई, यूपी, बिहार, राजस्थान, हरियाणा, गुजरात से ला के आदमी मन ला छत्तीसगढ़ में बसाए जाथे, तो ओमन ला काबर सत्ता में बैठा दिए गए हवे? खुदे बतावा कि आपके सरकार हे, अन्य प्रदेश से कतका झन आदमी मन धन संपत्ति, जमीन जायदाद लेके छत्तीसगढ़ आए रहिन हे। थोकन आंकड़ा के जांच कर लेवा। अब एक बात हे, लोटा लेके आइन इहां, तेन टिकाइन बंगला, जांगर टोर कमाने वाला हे कंगला के कंगला। तो दुख परिवर्तन, सत्ता परिवर्तन और छत्तीसगढ़िया के किस्मत बदलना, ए दारी के चुनाव छत्तीसगढ़ के चुनाव।